हंदोशी हण भली लेखो त ॾींदे लोए पोइ पुॼाणा माइटनि मां कमु न ईंदई कोई काज़ी खणी कोई दास दुनिया जे हिन दौर मां बिस्मिल्लाह रहमान रहीम। मज़लूम जो सॼो अज़हर गोपांग दोस्तो कंबरा खां तक़रीबन 4-5 किलोमीटर जे फ़ासिले ते शहर आहे, ईअं करे चऊं शहर आहे माशाल्लाह, जीवन अबड़ा। ऐं उते मौजूदु आहियां मिसकिन जे घर में मौजूदु आहियां जिन खे काफ़ी ॾींहंनि खां वठी मिसकिन जो नलको ख़राबु थी वियो वेठा हुनजो बोर ख़तमु थी वियो हो। केतिरो टाइम खां तव्हां नलको ख़राबु हो? तव्हां पाणी ॿाहिरां भरींदा हुयो? सो तक़रीबन भाऊ खे महीनो खनि तव्हांखे थी वियो आहे, तव्हां असांखे चयो हुयो। हा जी, अञा ई मथे थी वियो आहे। सो अॼु अल्हम्दुलिल्लाह अलाह जी महिरबानी सां हिन नलके में अल्हम्दुलिल्लाह तक़रीबन 3 ॾींहं लॻा आहिनि भाऊ, ईअं न? 3 ॾींहं लॻा आहिनि। हिते लाइन किरी पई, उहा लाइन गॾीसीं ऐं राति बि तक़रीबन 1 बजे माना हीउ नलको ईअं तक़रीबन 12-1 थियो, 12-1 बजे ईअं ई टाइम थियो त हीउ नलको फाइनल थियो। सो शुक्र अल्हम्दुलिल्लाह हीउ हेठि जेको लथो आहे हीउ 100 फुट ही हेठि लथो आहे अल्हम्दुलिल्लाह। सो हिन नलके जो पाणी बि ॾाढो मिठो आहे। अलाह पाक जेको नेक मानो सखी इंसानु हो ईरान खां, जंहिं पहिरियों बि काफ़ी ग़रीबनि जी मदद कई आहे, बहाल रिंद साहब, उन्हनि 12,000 रुपया मोकिलिया हुया। पर हिन नलके जो जेको टोटल जेको ख़र्चु आयो आहे उहो 13,500 रुपया आयो आहे। सो अधो हिकिड़ो ॿियो हुयो नेक इंसान मीरो ख़ान खां 1,500 रुपया उन्हनि मोकिलिया हुया ग़रीबनि जे लाइ, जेके असीं उहे बि हिन नलके में विधा आहिनि। सो हिन नलके जो जेको टोटल जेको ख़र्चु आयो आहे उहो 13,500 रुपया आयो आहे। तंहिंमें 12,000 बहावल रिंद साहब जी अमानत हुई ऐं गोपांग साहब जी 1,500 रुपया। सो अलाह पाक इन्हनि ॿिन्ही दोस्तनि जे रोज़ी रिज़्क़ में बरकत विझंदो। अलाह पाक बहाल रिंद साहब खे जे रोज़ी रिज़्क़ में बरकत विझंदो। अलाह पाक हुनजी फैमिली ॾे ख़ैरु फरमाईंदो। जंहिं मिसकिन खे ऐं कंहिं उञायल खे, हीउ वीचारो मिसकिन आहे जेको पंहिंजो मज़ूरी करे पंहिंजे घर जो गुज़र सफ़र कंदो आहे। सो हिनखे तक़रीबन महीनो खनि थियो आहे, रुॻो अधे असांखे चयो पर महीने खां मथे थी वियो आहे जो हिन नलको ख़राबु हो। सो अॼु अल्हम्दुलिल्लाह हिन जे भाउ जे घर में नलको लॻी वियो आहे अल्हम्दुलिल्लाह। असां दुआ कयूं आहियूं अलाह पाक हिन ॿिन्ही दोस्तनि जे रोज़ी रिज़्क़ में बरकत विझंदो। जो बहावल रिंद खे ऐं मुंहिंजो सलाम आहे जेको परदेस में रही करे पंहिंजे माण्हुनि जो ख़्यालु करे थो, ग़रीब माण्हुनि जो ख़्यालु करे थो। दोस्तो जेतिरो थी सघे इंसानु ज़ात जी मदद कयो उन्हनि जे कमु अचो दोस्तो। जिन बि असांखे नलको हणाइण वॾी हिनजी महिरबानी अथई। पाणी कोन घर में परेशान आहियां तमामु महिरबानी वॾी असांखे नलको हणाइण घुरिजे। अलाह पाक वॾी रहमत कंदो। असां ग़रीबनि जी असांखे ग़रीबनि हणाइण ॾींदा नलको असांखे। दोस्तो के उञायलनि खे पाणी पीआरण जो जेको अजर आहे सभिनी जेका अफ़ज़ल अजर आहे दोस्तो, जेतिरो थी सघे इंसानु ज़ात जी मदद कयो। दोस्तो ॾिसो इंसानु केतिरो खाए थो, इंसानु केतिरो विञाए थो। किथे इंसानु वञे थो कंहिं महफ़िल में, किथे दोस्तनि में या कंहिं महफ़िल में कंहिंजे मथां ख़र्चु करे थो, कंहिंजे मथां घुरे थो। दोस्तो उन्हनि खां बहितर आहे त अहिड़नि मिसकिननि